तुम तो कितनी फूहर हो, तुम कितनी फूहर हो, तुम बहुत फूहर हो, बहुत ज्यादा फूहर हो। तुमने ऐसा कौन सा गाना गाया जिससे इन्हें गुस्सा आया? हमें तुम्हारा ये अंदाज पसंद आया। कि राती देखनी सपना वहाँ तोर भौजी, हाँ कि राती देखनी सपना वहाँ तोर भौजी, अरे तोर भौजी। अच्छा कि तोरे लइका हो, तोरे लइका अगवा का भयल कि तोरे लइका भइल बा जोड़े जोड़ भौजी। हाँ हो तोरे लइका भइल बा जोड़े जोड़ भौजी। कैसा रहले तू? एगो करिया देखाई एगो गोर भौजी, हाँ एगो लागे शरीफ एगो चोर भौजी, अरे चोर भौजी। तोरे लइका हो, तोरे लइका कि तोरे लइका भइल बा जोड़े जोड़ भौजी, उहो लागे सारे एकदम कमजोर भौजी। सपना अपना वाली बात करेला, हम कहीं दूसर कुछ देखला है। अरे रोज रोज करलू न खड़वाए रानी हो, रोज रोज करलू न खड़वाए रानी हो, कमाई बना त खैबू का मोर ऐसे खड़वाए रानी हो, कमाई बना त खैबू का फड़वाए रानी हो। एक गो दिल मंगवैया हजार बा। भाग रे बुढ़ी, तो पीछे ही बाड़ी ओकर नया वर्जन एला ना सुन लिया ना? अरे एक गो ढूंढी चटवैया हजार बा। रे यार, हाँ? जिंदगी के सबसे ज्यादा मजा किन लेला? आदम ना बैल ना गधा ना तब के लेला? कुकुर। ऊ कैसे? देख भाई, आदमी हो को चाहे जानवर हो को 5 से 10 मिनट आ कुकुरा जान तरीका करवा स एक बेर टोचन करिह स आ पूरा विधान सभा घुमा दिह से एक के बेर, पूरा विधान सभा घुमा दिह से एक के बेर।